किमे लेण देण नै तो, घर नै उठण बैठण की जगह तो उनकै। उड़ै जाके बैठेगा तू, उड़ै जाके ना खाट घालणी है तन्नै। तो कदे जाणा पड़ जा, हाले देखिए उनके ढूंढगी, बारिश आंदे तो टपकण लाग जा। तन्नै तो फिर भी तरस ना आंता, अक गरीब घर की बेटी सै, ढंग तै इज्जत तो राख ल्यूं। तो तू ला दे सारा। गरीब के घर में ब्याह दे। तू ला दे ना सारा फिर। क्यों ला दूं? उसके बाप के टूट गए। उसके बाप के टूट रहे हैं, जब तो इसे घर में बैठे सै ना, किन्नै शौक सै अक टपका ऊपर तै आवै अर नीचे माणस बैठा रहे। शर्म कर ले किमे। नरी दारू पीवै है, दारू झोंकण नै बड़े आ जा उसकै धोरै। लत लागी होड़ सै वा तै। ठीक सै, ये तो मरने में मर जाएगा और वा तो को छूटै ना, तेरे कहण तै छूटै ना, को रवीना के कहण तै छूटै। तो रवीना तो छूट जाएगी मेरे पै, मैं तो छोड़ देगा। कड़ै जाके ना बैठेगी वा, कड़ै तै ब्याह देगा उसका बाप बोहड़ के? देश में ना के सवाल खड़े हो जाएंगे, जवाब देंदा देंदा ही मर लेगा वो तो। और रोज ये मरण लाग रही आड़ै, किसी नै बताण जोगी भी कोनी है। और हाँ, जो मैं मरण लाग रहा हूँ, वो किमे कोन्या, लोग दुनिया के बेरा के के कह। वो तो तेरी माँ नै मार रख्या है, तेरी और तेरी माँ की सोच नै ना दुनिया के तख्ते को कोई इंसान नहीं बदल सकता। सही सोच सै म्हारी, गलत कोन्या। सही है तम सो, सही है तम सो। मेरे आगे बोल के दिखाओ ना, दिखा तेरी माँ। नू बेरा सै ठाडे घर की सै, ओटै कोनी। और सै भी ठाडी। हाँ। तू तो बोले है ना, नहीं एक कूणी में गिंडू सा गिरड़दा था। ठीक बोले सै, इन्नै क्यों सुणाण लाग रहा तू? मन्नै सुणा नै दिखा। हाँ। कौन माथा मारा भाभी तेरे गेल्या? तन्नै तो सर पे चढ़ा राखी इस घर में। चढ़ा राखी सै, इस घर में रहेगी। थारे में दम हो ना दोनों माँ बेटा में, उन्नै काढ के दिखा दियो। देखा, जिस लग मैं इस घर में हूँ ना, इतना रवीना किते नहीं जाया करदी। रवीना नै काढण तै पहला मन्नै काढण की प्लानिंग बणाओ। अक मैं क्यूकर काढणी करता है? क्या ना प्लानिंग करणी है? और रही बात उसकी, अपणे लक्षण सर आप लिकड़ जाएगी। लक्षण वा ना कर रही, लक्षण तो तू और तेरी माँ कर रहे हो। तुम लिकड़ जाओ ना ढूंढ छोड़ के। क्यों लिकड़ जावां, म्हारा तो सही हो। तो उसका भी साढ़े ब्याह यारी सै, समझ में आगी? और तो उनका कहता है ले, बाट ना देखै, दूसरी बन्नो आ जाएगी, आण कोन दूं, इतनी बिरान माटी रे रे माटी कर दूंगी दोनों माँ बेटा की। कोई रिश्ता आला भी लेकर रिश्ता नहीं आओगा अड़े। समझ में आगी? सुन लिए। नू कह्या करै। राजी हो रहे हो। लुगाई ए बसा दिया करै, लुगाई ए उजाड़ दिया करै। मेरा तो उजड़े रहा है, बस कित रहा है मेरा, तू तो बता दे। वा ना उजाड़ रही, उसका मुंह तो बोले कोनी, उजाड़ूं तो मैं की तसल्ली तै थारा। थारा आगे बोल कोनी, पाछे तो बहुत बोल रहा है वा। बोल बोल रहा सै वा, ढंग से रोटी पाणी वा खांदी ना, हैं, ढंग से ओढ़ती पहरती वा ना, 24 घंटे आंख्यां में तो उसका आंसू सूखते ना, वा बोलेगी। अच्छा, मतलब ओढ़ती पहरती वा कोन्या, नए ते नए सूट गाड़ के चाले है। तू दीवानदार हो रहा है, हैं? तो इसका वो बाप इसका, तू दीवानदार हो रहा है के? तो एक आधी सुथनी मैं दे दूं, पुरानी पोली उनने भीड़े चौड़े करके ना, पहर ले ते पहर ले। तो शायद तो इसे घर के वे भी, के ले आई अपने बाप के करता है। तू बात मारन लग रहा है इतनी लंबी चौड़ी। तो तू भी तो मेरे भाई की कमाई के पहर है। तो तू कमा के ले दिया करना, तू ले दिया करे। मन्ने तो माथा मारना कोन तेरे गेल्या। ना, इब क्या ना माथा मारता, बेरा है, कमाया जा कोनी। तू कमाओ है। ढंग से राख ले, मैं नू कहूँ, तेरा भाई आड़ै होगा ना जिस दिन छुट्टी, तेरी खाल तारेगा, मैं नू कहूँ, जुकर रोने राखण लाग रहा तू। हाँ, तारेगा, हाँ। छूट हो रही है उसकी बात तो। कोना ना थारा असल में, तमने बेरा कोनी। छोरी का दुख के होया करे, जब अब रूस के ना बैठ जा अपना पीहर में, तो उसका दर्द के होया करे। तो तू नू बता भाभी, तू ढंग के घर की सै, हाँ, सारी खूबी सै तेरे में, तेरे तै कोई सा किमे कह के दे। तो ढंग के घर की क्यों हो गया? वो बापू ने ब्याह करवा दिया था तेरा, उसने भी किमे सोच समझ के ना तो लिया होगा। छोरी में कमी के सै? आप तो मर गया, मेरा नाश मार गया। रानी जेठानियां की ना आपस में ना बण्या करे, इतनी कम मिले, इतनी लायक छोरी मन्ने थारा गाम में टोही होड़ कोन देखी कोई। ठीक सै, मैं भी उरी कह सकूं थी उन्हें, मैं भी राज कर सकूं थी इस घर पे, समझ में आई? ठीक सै तो ठीक बताई जागी, अर तेरी माँ ठीक कोन्या। तन्ने भी कहण लाग रहा हूँ, इतनी मेर मत ना लिया कर, आखिरी दिन तेरा ही सर फोड़ेगी वा। मेरा सर फोड़ेगी? मेरा सर तो तेरी माँ फोड़न लाग रही है, बता के कर लूं तेरी माँ का। मेरी माँ तो इसे को सुए मार दी थारे सरा में। सुए? बात के मारे तीर वा, तू सुए की बात कर रहा है। सूधी लुगाई फंस रही होगी थारे। तेरी माँ सूधी? क्यों? कौन बता दे? किसके सींग मार कौन बता दे ना गांव में सूधी? अरे भाभी, सूधी तो इसका फंस रही है। हाँ, नू कह ले बेरा। हाँ, सै तेरी भी वा, फालतू ना बोले। बहू की बात कर रहा था वो। अब सूधी बहू तेरा आ रही हाँ, तो है। माँ ने तो पूरी बतावा रहा है। ठीक बता सै बेरा अगले ने जिसी सै इसकी माँ। माँ सै वा। इससे ना ज्ञान हो गया। हाँ, उल्टी शिक्षा ना दिया कर बालकां ने। के उल्टी शिक्षा दे दी? तन्ने कोडे पे बसाण की बात क्या सै वा? 24 घंटे नू तीर से मारे जागी उसका मैं कभी तो मेरी माँ ने नू दिखा है, अक कोन्या मेरे लायक है। जब मार धन के सै तू, धन के सै था? लायक है तू हो गया। ये मान रहा तू खुद ना भाई। अफसर तू लाग रहा ना, रूह का तू ना, बरू का तू ना, अपना मान के रह तू। तो लाग जाना। के करण लाग रही सै? माँ, बर्तन धोए हैं। एक बात बता। हाँ, एक मिनट। भगवान ने शिकल देई जो सी वा तो देई, ते इसती सुधार के राख लिया करे। ये पूरी बाजू के कुर्ते पहर लिया करे। ये है नी ओडर डोडर, ये बाजू कोनी सुथरी लगदी, ये काले रींट हाथ दिखण लग रहे। क्यों मेरी बेइज्जती करवावे सै? माँ, यो सूट मेरा कोनी, जीजी ने दिया था मेरे तै, मन्ने तो यो फिट करके पहरा है। तो फिर इसका बाजू ला ले रे। तो कपड़ा तो कोन था बाजू। और कपड़ा लिया रे, इसा कपड़ा तो मिल जावे रे। माँ, प्लेन तो सै। मेरे तो रखे रपिए हैं, और कौन सा आप मेरा मुंह फूक दे रे, इस तन ढकण खातर तो मैं ल्या दूं रे। कोई ना, तो माँ थोड़े दिन पहर लूंगी, और ना घर घर में पहर लूंगी, बाहर जाने की टाल कर दूंगी पहर भूंडे थोबड़े आली, शिकल तो देख तेरी। तेरा बाप कद के मैं लेण देण ना था ही कोनी कि मैं मन्नै कह दिया करे, मैं ल्या दूंगी। 250, 250 के भतेरे मिले सूट है। बाप का तो थमने बेरा ही है, वो अपने दारू के पूरे पाड़ लेगा जद ने। और रही बात आपकी, आपने के मैं कहूँ कोनी हूँ, कहूँ जद ही आप ताने देन लाग जाओ कि जा तेरे बाप का तो ले आ। ए कोनी कहंदी, न्यू तो तेरा बाप का तो लिया, मन्नै बेरा है उस नशेड़ी का, किमे करै सै वो। हैं, फिर ये 2-2 हजार वाले सूट कड़ तै लेके दूं, वा तो 2-2 हजार के पहरै, अमीर घर की सै। माँ, मन्नै नया सूट की जरूरत भी कोनी। पर फिर जीजी मन्नै दे दे है एक दो बार के पहरे ओड़े सूट, मैं दोनों में काम चला ल्यूं। हाँ, देख कुकर बोलै सै मीठी मीठी, करम फोड़ गया मेरा तो तेरा सुसरा, यो मनहूस मेरा पल्ला ला गया। कद लग भुगतूंगी मैं? तो माँ, मैं के करूँ, अगर मेरी शकल इसी है तो? भगवान ने मैं बनाई ही इसी हूँ। तू म्हारे खातर के बनाई? नाट जा रे तू। मैं क्यों नाट जाती? क्यों नाट जांदी? अर मेरे भाग फूट गए, मैं देखण जाऊँ नी, क्यां नै मेरे छोरे का नाश करूँ नी। इसा सुथरा छोरा का सत्यानाश कर दिया ठा के नै। थम ए नाट जाते माँ, मन्ने हाँ, मैं नाट जांदी तो क्यां नै इतने तंगताले होंदे ही है, जो से होण लाग रही है। मन्ने भी ये ताने ना सुनने पड़े जो थम मेरे दिन रात मारे जाओ हो। और कौन सी मैं काम में कमी, सारे तो घर का काम करण लाग रहे, सबकी मैं इज्जत करूँ आया गया की, और फिर भी मन्नै सुनाया जाओ सिर्फ मेरे रंग के कारण। हाय, काम न करे भी के है ये काम? देखिए, ये बर्तन मांज रखे, ये तो ढंग तै मांज लिया कर। देखिए, देख कुकर ये छिदके से, मन्नै कोनी अच्छे लाग्या करे। बर्तन इसे होने चाहिए, मुंह दिखा है। तो माँ, इब इन्ने पूछ पूछ के धरण तो लाग रही। पूछणा तै छिदके कोन बेटा, ये सुथरे करड़े मांजणे तो और माछा रगड़ा लावै जद। तने सारे काम काके के करवाने पड़े मेरे पे। एक काम नहीं करदी ढंग तै। माँ, जिसा काम आवे उसा करण तो लाग रही मैं, और कै तरह करूं? सीख ले सुथरा। तो सीख तो रही हूँ, धीरे धीरे सीख जाऊंगी। सीख जाओगी, जबान जबान चाले तेरी और कुछ नहीं। अरे मेरी बात सुन ले, जबान ना चला कर मेरे ती, कुआ धर दी है नी तो घणे मार दूंगी मैं। ठीक सै माँ। ठीक सै। ऐसे नांगी बूची सब तै ऊंची बड़ी। अर नोहरे में जा आई थी के? ना। तोड़ कोई जाओगी, वो खोले गाम में बंद रहे, उनने तेरा बाप बांध के आओगा वो नशेड़ी। मन्ने सोची आप जा रहे हो, आप बांध अच्छा, मैं बांध के आऊंगी, तू ना करिए कि मैं। कोई नहीं, बर्तन जचा कर इब चली जाऊंगी। बर्तन जचा के, पर ताजा ब्याही खोला है, जो तू गाम से नहीं उपा दूंगा का। हाँ तो देख ले चाहे, फिर तेरी खैर नहीं है। भाई नाड़ मार दे सै, करण की न धरण की किमे। कर लिया कर ढंग तै काम तो, और तो किमे करण की कोनी तू, धंधा तो कर लिया करे। माँ, करूँ तो हूँ सुबह। अरे काम और करके आइए तू ओड़े, वो गोसे है नी भीतर धर आइए, मौसम खराब हो रहा है, कदे सारे भीज जावे। ठीक। ठीक है, तीसरा काम कोनी। ठीक, ठीक है, यो जाणे सब से। फट दे लिया भांडे, चाय बना ले फिर। लो जी पानी, पानी मंगाया था आपने। तो तेरे पे थोड़ी मंगाया था मैंने, भाभी तो कही थी। तो जीजी ने मेरे तै कही है तो मैं ले आई तो क्या हो गया? तेरे तो कई बार कह रखी है, अक मेरे खाने पीने की चीजां का हाथ मत लगाया करे, घर में और भी जने रहते होंगे। तो मैं नहीं करूंगी तो फिर कौन करेगा काम, नू बता दो उन्हें। इससे बढ़िया तो मैं अपना आप ले आंदा। और जब दोबारा मेरे धोरै लाग गई ने, जी तै मार दूंगा। आप मन्ने नू बताओ, मेरे में कमी के है? एक मेरा रंग ही तो सांवला है। और रही बात ब्याह की, तो माँ बापां ने अपना ब्याह करया है, तो किमे सोच समझ के करया होगा। ब्याह कोनी, ये तो बाबू ने मेरा नाश मारया है। आप तो चला गया, तो छलावा मेरे सर पर छोड़ दिया। बेरा कोनी क्यों 24 घंटे ताने मारे जाओ हो? कोई कमी छोड़ूं के मैं मेरी तरफ तै? ताने भी ना मारूं। और रही बात कमी की, पूर्ति किस चीज की करे है तू? तने किते मैं गेल ले जाण जोगा कोन्या। जे किसे यार दोस्त के घर जाणा हो या ब्याह शादी में जाणा हो, तने ले जाऊं। सारे नू कह हैं, अक देख के नाश मार के गया इसका बाप, काली कलूटी ला गया इसका पल्ले। जी, काला तो कृष्ण भगवान भी थे, तो देखो लोग कितने पूजा हैं, कितना मन तै चाहवे हैं, और लोग है ना रंग ने ना देखते, आदमी के गुण देखे जा हैं। पर नू सोचो, जो कोई भूरी आ जावे और माँ की और जीजी की इज्जत ना करे, आपकी ना करे, फिर के करो यहाँ पर? इज्जत करण ने कौन सा काम करे है तू? क्यों? बात माने है मेरी? के कोनी मानती? तो तेरे तै मन्ने कितनी बार कह राखी, अब तू दूसरे कमरे में सोया कर और मेरे धोरे मत आया कर। मेरे खाण पीण की चीजां का, मेरे लत्ते कपड़े, क्यां का हाथ मत लाया कर। तू अध बध की ना लेवगी अर वे काम करेगी। तो काम तो करने ही पड़ेंगे। मेरे मत करया कर, मत करया कर। कौन करेगा? मेरी माँ जीवै है बे। माँ तै परेशान करना जरूरी है के, जद मैं रही? तू मेरे खातर होई ना होई, बराबर है। अर मैं तने भी कहूँ, तेरे घरां चली जा, तेरे बाप ने कह दे किते और ब्याह देगा तने, कोन्या पसंद मेरा तू। जब मेरा बाप सही होए तो कह नहीं इतनी नौबत आवे। हाँ, तो उसने भी थार में किमे न किमे कमी दिखी होगी, जब ये दुकान पीण लग गया वो। या बात और है, या बात भी कह लो आप, इसे बात की तो कसर रह रही थी। और रही बात बाप की, बाप ने तो सारां की जिंदगी खराब कर राखी दारू पी पी के ने। जो वो दारू ना पीवे तो पिछला घर भी सही पावे, और आप भी फिर ना ताने मारो ही मेरे। ये सब है ना तेरे कर्मां की वजह तै हो रहा है, जो तने पाछले जन्मां में कर रखे होंगे ना आच्छे भुंडे वे। सही कह। थारा गाम में बताणिये सै तेरे काके ताऊ, बोले जब या होई थी ना, जब दारू पीण लग गया था, नहीं पहले दो टाइम पे किमे कोन्या करया उसने। ले देख, आप मेरे ऊपर बात क्यों गेरण लाग रहे हो? तू सै मनहूस, पहले उस घर खातर थी, इब इस घर खातर है। म्हारा देवर भाभियां का इतना लाड प्यार होया करता, पर जिस दिन तै तू आई है, उस दिन तै मेरी भाभी मन्ने इसी इसी सुणावै है जिसकी कोई हद कोन्या। तो मैं थोड़ी ना कहूँ उनने किमे कि आप जाके सुनाओ, उनने भी किमे दिखता होगा जद ही कहंदी होंगी। सुनावै तो तेरी वजह तै है ना, नहीं तो मेरी भाभी की तो कोई लड़ाई है कोनी। और मेरा भाई, वो तो बस पूछे ना, उसने तो हाँ, बोड़िया ठीक सै, तू गलत सै, उसने तो यही चीज दिखण लागी। नहीं वो तो नू कहा करता, मैं राम सूं ने, तो मेरा लक्ष्मण सै यो। तो मैं के करूँ इसा, मन्ने नू बता दो जिससे अपना रिश्ता सुधर जावे। रिश्ता सुधारना है तने, छोड़ के चली जा मने। यो तो कोनी हो सकता, कड़े जाऊंगी मैं? तेरे बाप के घरां। बाप के घरां? बाप के घरां अगर जगह होए तो बाप टावे थोड़ी ना ही। हाँ, टाक है। उसने अपनी ओर तै टाक है, मेरे पल्ले गेर दी। मेरा बाबू बेरा नी किन फंटियां में तै लिया, किन में नी। जब तो मेरा बाबू ने भी नू लेना, गरीब घर की सै, मैं तो यही ल्याऊं, ल्याऊं तो ना तो बस छोड़। मेरी माँ की तो कोई पूछे कोनी होई, ना देखा दाखी में होई अर ना ब्याह में होई। इब खड़ी हो लेगी, करे टका खड़ी होगी। जाऊं, रोटी ले आऊं। मैं आप घाल के खा लूंगा। हाथ दे राखे राम ने दो मेरे, जिन गेल मैं घाल के और आराम तै खा सकूं। अर आड़े पोछा मार जाइए। के करण लाग रही है तू? तन्ने दिखदा कोनी के करूं? दिखा मन्ने, जदे तो पूछूं। क्यों आ? कड़ै वा काला थोबड़ा हुई? घेर में जा रही सै, रूसर भी बोल लिया करें 24 घंटे। सै किस घर की बहू? के है घर की बहू? मजदूरनी भी कोनी वा, घर की बहू सै वा। तू छोड़ जा, मन्ने दे बात। क्यों छोड़े? आगे काट लेगी। सारी तेरी और तेरे छोटे बेटे की चाल लगी इस घर में, हैं? तो उसने न्यू काम करे, बेड पे बिठा दे और तकिए लगा दे और तू कर ले सारा काम। मेरा बस चले तो बिठा ए दूं। हाँ। पर मन्ने बसण कोनी दो तम। बसण कोनी देवे। पर सारी थारी कही बिना चलना है, और ना थारी कही सारी मैं मानूं, ठीक सै? तो उसने ना सिर पे धरे, वा रूह किन बरण की और वा सिर पे बैठ गई तो तारनी मुश्किल हो जाएगी वा तन्ने। और तन्ने सेधेगी, हमने कोन सेधे। काम छुटवा के ना, जब मैं थारे सिर पे बैठ गई ना, उतरूंगी नहीं, पहले बताऊं। हाँ, तू बैठ जी, कोई नहीं, मैं बिठाए रखूंगी। हाँ, तू कितनी बार ती ओट लेगी बोझ मेरा, बैठाओगी सिर पे मने। ठीक है, बैठा लूंगी तन्ने सिर पे, काम करने से नहीं मेरा वा। क्यों, वा किसे की बेटी कोन्या, हैं? किसे घर की बहू कोन्या? अरे बहू सै, और काम करने खातिर ले रखी है। नाइंसाफी कोना होण दूं मैं, ना तू किमे कर सकदी और ना सुरेश किमे कर सकदा। समझ में आगी? बहुआं की जगह बहू हम, और मैं अपना काम करण लाग रही हूँ, वो अपना काम करण लाग रही है। तू रहने दे बंटवारे करने का। बंटवारे तो तू करण लाग रही है, एक हांडी में दो पेट करण लाग रही तू। अरे दो हांडी में के पेट सै वा? अरे दुरानी जिठानी की तो सौ बाजदी सुनी है मन्ने, सासू पहली इसी देखी है जो बहू आप पर नू के लाग रही है, भेद करण लाग रही है। अरे उसकी औकात के है, उसकी औकात काम करण की है, तू न्यू तेरा लेवल कोन देखण लाग रही। क्यां का लेवल है? क्यां का लेवल? देख रखा लेवल मन्ने। गरीब भी माणस हो हैं, उनके भी जी इतना ही हो जितना म्हारा हो, उनके भी दर्द उतना ही हो जितना म्हारा हो है। ठीक सै? इतने भी गरीब ना होने चाहिए, भिखारियां के किमे कोनी। तो तन्ने के करना उनका? अपना ब्याह यारी सै, अपना सब किमे सै ना, तो ढंग से राख उन्हें। मेरे कोन ढंग तै राखी जा। क्यां तै कोन राखी जा? फुट्टी आंख भी कोन सुहांदी। ना सुहाओ मावा, तो इस घर में ब्याही आ रही है, आड़े रहेगी। क्यों रहेगी? छाती पे नुए रहेगी। क्यों रहेगी? मैंने सुरेश ते भी कह दी, मैं तेरे ते भी कहूँ हूँ, उसके बारे में सोचो तो पहला मन्ने ठिकाने लगाने के बारे में सोचो। फिर उसका नंबर आओगा। क्यों ठिकाना लुआऊं? उसके तो चालती के पैर है इबे। कोनी, कोनी, ये थारी गलतफहमी सै। हाँ, चालती के पैर सै। के कर लेगी बेबे? उम्र तेरी हो रही माँ, पां तेरी चालती के हो रहे हैं, तू म्हारे दिखाण लग रही हमने पां। अरे उसके बाप के घरां भेज दूंगी थी। के भेजेगी बाप के घरां? तेरे छोरी कोनी ना, जा तक है ना, तेरी छोरी ने कोई था अपने बाप के घरां बैठा कर जा रे। मेरी छोरी ने मेरे लेवल का गेला ब्याहूं रे। लेवल के गेला? कोनी से भूखे भिखारी। तो तू जब क्यों ना हटे, जब मेरा सुसरा ब्याह के गया था? अरे सुसरा तो करम फोड़ गया मेरे, वो तो फोड़ गया। फोड़ गया तो चला गया। फूट लिए तो मार नसीब मान कर अपना क्यों ना तू? मेरे तो मैं फोड़ लूं, मेरा छोरे ने कुकर फोड़ूं उसके, उतनी फूट लिए हो गए। तो थोड़ा दूसरा नहीं हो जाएगा, बोड़ के ब्याह होगी तो। अरे हो जाएगा फिर के फिर तो लायक छोरी आ जाएगी। आ जाएगी। वो भी कमी वाली आओगी। तेरे बरगी ले आऊंगी जमा। हाँ, मेरे बरगी आओगी। हाँ। मेरे को सर फोड़ेगी वा, डट जा। किमें कोन फोड़े? मेरे आगे तुम जा तक ना बोलते नो, मेरा बाप का रुक्का रोळा है, मेरा भाई का रुक्का रोळा, थमने लंबे कर जाएगा अड़े। अरे तेरे बरगी आ जाएगी तो के बोलना था? वो तो मैं कहूँ, इसके गेले जा म्हारे लाग रहे हो तुम, बाप काम का ना, भाई इसके ना, जा म्हारे इतनी छूट हो रही है थारी। तू घणी मेर ना लेवे इसकी। लेऊंगी मैं तो। लेऊंगी। मैं तो मेर लेऊंगी, और किमें नहीं बिगाड़ सकते मेरे होंदे सोंदे। देख लूंगी मैं। मैं इनको कुछ नहीं कर सकते। कुछ नहीं कर सकते। हाँ। क्यों नहीं कर सकते? मैं इनको कंप्लेंट दे देगी ना, भीतर पड़ी पाओगी और भीतर तेरा छोरा पाओगा। क्या जान दो। क्या की देगी? क्या की? के दहेज दे रखे उन्होंने? और क्या की देगी बता? अरे आजकल तो झूठी साची भी चल रहे हैं। हाँ। पटते ही लिखवा देगी नाम, फिर क्या करेगी? हाँ। लिखवा दे, न्यू लिखवा जाओगा। क्यों? न्यू जो कर तू काढण की सोच रही है, न्यू लिखवाया जाए ना नाम भी। हाँ, न्यू लिखवा जा करे। हाँ, तू तो धर लेती सिर पे। था के ने? मैं इसी शिक्षा देना नहीं चाहती, पर तुम इस तरह के काम करवा के ना शिक्षा दिवा दोगे, और मेरे साथ तो चाल भी पड़ेगी वा। और तू करवाओगी काम है? हाँ, तो करवाओगे तुम, टेंशन रख लो तो टेंशन रह लेगी वा। और के रखा? काम तो करना पड़ेगा, ढूंढ भाई। तो करन लग रही, सारे वहाँ उठ रहे हैं कि मैं तू करे, कि मैं करूंगी, कि मैं वो करेगी। ये करा ले, मैं तो बोरा नहीं करता। ना करे फिर। करे। आराम तो बैठ के तेरे रह कोन जांदा। कर ले तू, तेरा चाह नहीं लेना, कर ले। कर ले। सासू की डाल रहे, कौन सा दिव्या ने की डाल के लोग आई तारी आराम ने। एक तो फांसी रखो बस। तोड़ ली के लाकड़ी। रवीना, देखी डर सोच में खड़ी है। तन्ने बोलन लाग रही थी, कड़ा खोरी है। कितना जीजी बस करूं। मेरी बात सुन, कर लेंगे ना तो मैं तोड़वा दूंगी ला लाकर। ना, मैं ले आऊंगी। सारी हाण दुखी ना होई रहा कर, ठीक सै? मैं समझूं तेरे हालातां नै, हैं? माँ भी राजी ना बोलती, इसा वो सुरेश हो रहा है। मैं तो बतेरी कोशिश करूं समझाण की, पर तू देखिए एक ना एक दिन उनका जरूर समझ में आ जाएगी। जीजी, मन्ने तो कोन लागता कि उनका किम समझ में आओगी। पर रही भाई बात, इब आपने और दोष देण लाग गया। नु कहे जा है कि मेरी भाभी मेरे साथ घुले जा है, आप ना घुल्या करो। इसी बात कोना रवीना, अर बेरा है, जिस इंसान का दिल साफ हो ना, भगवान उसकी ना परीक्षा लिया करे। और तू देखिए, एक दिन सोले दिन भी आओगे। मन्ने कोन लागता जीजी कि मेरे सोले दिन आओगे। मेरा दिल कहवै सै, तेरे कहण ते ना कहण ते के हो सै, मेरा दिल गवाही दे है, एक दिन सब किमे ठीक हो जाएगा। बस तू थोड़ा सा धीरज रख। कितना रखूं आप मन्ने बताओ, हैं? और मैंने तो खूब समझा के देख लिए कि जोड़ी तो है ना माँ बापां ने बनाई है अपनी, किम सोच समझ के बनाई होगी, पर वे इस चीज ने समझाने कोन लाग रहे। माँ बाप तो फेर बनावै सै, सबसे पहले हम तो वो जोड़ी बना के ने भेजै सै। और जीजी, मन्ने तो नू भी कह ले कि आपकी खुशी किस चीज में है? वे तो नू कहवैं हैं कि मेरी खुशी इस चीज में कि तू मन्ने छोड़ के चली जा। हाँ, नू सारी खुशी पूरी ना होया करती और बोली ना होइए कदे उसके उस खुशी के चक्कर में तू किसे दिन ढूंढ छोड़ के ना जानती रह। ना जीजी, घर तो छोड़ के ना जाऊं, और जाऊं भी कि तो मैं कड़े जाऊंगी? हाँ, वो तो है। बदनामी पल्ले बंध जाएगी। कोई नू कोन कह, सुरेश का बहू पसंद कोनी थी और उसकी खुशी खातर घर छोड़ के लिकड़ गई। नू कहेंगे, बेरा ना कौन बाहर देख रही होगी, भाजगी किसे की गेला, यो आलम और लाग जाएगा तेरे ऊपर। सही कह रहे हो या बात। हाँ। फिर मैं भी इसा के करूं जीजी, जो इनका या चीज समझ में आ कुछ मत करे, जो तेरा फर्ज सै, तू इस घर की बहू सै, सुरेश का तू ब्याही आ रही है, उसकी सेवा पानी कर, घरां जो काम सै वो कर। काम तो किमे करने कोन देते, सीधा नाटै के मेरा काम का हाथ लगाने की कोई जरूरत नहीं सै। तो इसकी माँ का एक दिन आती करके दे देगी बेबे, नू बता। करे तो तन्ने ऐसा देगा, आज नहीं तो कल वो कै दिन तक प्रेस कर देगी, कै दिन इसके टिकड़े घाल देगी, हैं? बोल लेने दे, जै दिन बोल रहे हैं, तो आराम ते रह जा, इतने दिन बर्दाश्त कर दिन हो गए ना, थोड़ा टाइम और काट ले, नू सोच ले, के बेरा ऊपर वाला परीक्षा लेंदा हो। मन्ने ना बेरा ऊपर वाला मेरी कितनी परीक्षा लेगा। पहला बाप के घर ली, फिर वरा आई, तो वरा लेन लाग रहा है। नू माड़ा मन ना करे, देख, मैं तेरी गेला सूं ना। आप तो गेला हो। हाँ। जीजी, नू कहा करे, परिवार में और चाहे किसे भी हो, पर जो एक पति होया करे ना, वो अगर पत्नी का साथ नहीं दे ना, तो सारी जिंदगी। धणी भी तेरी गेल्या खड़ा होंदा ना, तो यो सासू का तो दुख ए कोनी होवै, अक वा के बोलण लाग रही है, के ना बोलण लाग रही है। पर जिसका भरोसा नहीं, वो ही थोड़ी मोड़ी इज्जत कोनी करता, तो मैं किस तै उम्मीद लगाऊं? करेगा, इज्जत भी करेगा, तेरी माँ के स्यामी भी खड़ा होगा, तू देखिए। वा माँ जो आडी टेढ़ी बोले जा ना तन्नै, उन्नै भी एक दिन सुरेश जवाब देगा कि मेरी बहू सै अर किमे नहीं कह देगी। तू मेरी बात पर विश्वास रख, सोली घड़ी आवेगी, ठीक सै? Our new सारी हाण मुरझाई मुरझाई ना रहा कर, डाऊं हंसू हंसू रह, बड़े ढाल तैयार होकर नै रहा कर, ठीक सै? न्यू कहा करें, आदमी का यो वो जो खुशी का वो होया करे ना, पेट तो होकर नै जाया करे। बढ़िया बढ़िया खाणा बणा कर नै खवाया कर, बढ़िया ढाल तैयार होकर नै रहा कर, दो घड़ी उनका देखण नै भी जी करेगा, बोली बेबे। ठीक है जी, मैं आपका सारा कह्या मानूंगी। हाँ। बस मैं तो न्यू ही चाहूंगी घर में मन्ने लेकर कोई कलेश ना हो। कोनी होवै कलेश, तू ना तेरे ती जो मन्ने कही ना, तू न्यू रहा कर। बढ़िया सुथरी ढाल तैयार होकर चल, अर पार्लर में लेके चलूंगी पहले तन्नै। तू भी कती अपने आप पे ध्यान नहीं देंदी। चल, लाकड़ी सांझ नै लेके चलांगे, छोड़ नै। माँ, छोड़। रह रही सै दो दिना की, आजा। हाँ माँ, जल्दी बोल, के कहती, फेर जाणा भी है मन्नै। भाई, मैं न्यू कहूं थी, मैं इसे अब्बू तै ली छेक, अर मन्नै या फूटी आंख नहीं अच्छी लगदी। छक तो मैं भी रहा हूँ, हाँ। पर के करूँ? मन्नै कर राख्या इसके बाबू धोरै फोन, अर भेज दूंगी इसनै उसके गेल। इसके बाबू धोरै? हाँ, ले जाएगा के ना? आ लिया वो बेवड़ा, इसा आण आला होंदा तो इब नै कद का आ जा रे। आवेगा वो, अच्छा खींच के कहा था मन्नै। अर वो शर्म लिहाज हो तो आवै माँ, शर्म तो कोनी रह रही। शर्म तो इनकै कोनी। वो स्याणा आदमी नै कहा है, बोल्या दान मान बह जेंगे, ठौड़ दलद्दर रह जेंगे। दान मान किसनै दिखै है? आंगण में हांडता तो टाबर लागै नहीं सुथरा, अर यू दलद्दर भेज दिया उरै। नाश मरवा दिया। और के, सत्यानाश कर दिया। अरे इब तो और बात है, बात है, इसका बात हुआ बड़नी और स्यामी बोलण लागी मेरै। या ए तो चीज सै माँ। हाँ। भाभी नै बेरा नी के दिख गया के। हाँ, जमा। नहीं इतने प्यार तै राख्या करती। अरे इब तो न्यू कहै है, बोल्या तेरे तै बड़ा तो मेरा कोई दुश्मन है कोनी। हाँ, मन्नै भी या कहा है, मेरे जमा सिर पर चढ़ी थी घणी कसूत ढाल है। तेरै बेटी कोनी, तन्नै बेरा पड़ जे रै, तन्नै लोगां की बेटियां नै कहणा आवै है, न्यू आवै है। तू तेरी छाती पे हाथ धर ले, बता उसनै मन्नै के कह दिया न्यारा? अर मैं उसनै किमे नी कहा, मन्नै बोली, बेटी तू काम करणै रहण दे, देखी उसनै सिर पर धरण लाग रही है, अर या कर लेगी काम आपे। है, उसे का गुण की कूर मेरे सिर पर चढ़ गई। माँ, आजकल किसे का भला सोचै नै तो न्यू सोच्या करै अक अपणा ही फायदा टोहवै इसमें कोई ना को, तो क्यों कहा करै बेफालतू की? भाई। अरे सही है, आ जाएगा, ले जाएगा, पैंडा छूटेगा। पैंडा छूटेगा। अर मैं कह दूं, इतनी परमानेंट राखी उड़ै, तो जरूरत मत। परमानेंट है माँ, हाँ। अपन राखणी क्या ना है? इसा वो बेवड़ा है। लेण देण ना छड़ा है किमे। किमे कोनी, नंग 44 सै जमा। नंग 44 तो माँ, उस टाइम भी तू मेरे बाबू नै नाट सकै थी। अरे मन्नै फूक्या था थोबड़ा उसका, क्या नै फेर? मन्नै न्यू के बेरा था, यू दुनिया में तै चल्या जागा। लेवै है, देवै भाभी तै कह दे, बोले तू के नौकरी ला रहा, तेरा भाई तो नौकरी ला रहा, किसे न किसे दिन तो मैं भी लागूंगा। हाँ। आज तो कल। इसे के बता मेरे फूट रहे हैं। लाल पेन फिर रहे हैं। अर फेर नौकरी लागण नै के जरूरत है? मन्नै नौकरी करण की भी जरूरत कोनी, बतेरी घर में भगवान की दया बतेरा सै। तेरी भाभी नै तो बात आवै धड़ी धड़ी की। माँ, न्यू बता। हाँ। 60-70 हजार रुपये मेरे भाई की तनख्वाह आण लाग रही। हाँ, वो कोनी दिखता। बाबू की पेंशन आण लाग रही, 12 किल्ले आण लाग रहे, और के चाहिए? इसतै बड़ी नौकरी हो के कोई? बेरा नी इसनै तो के घोल के प्याया है पाछै, जद की तो सींग माटी ठा राखी भाई। या तो आदमी नै आदमी नी समझदी। अरे निशी दे ले, इतनी बढ़िया संस्कारी बहू थी या। बहका के राखै है माँ, कहूँ सही ढाल। सही रह। कोनी, दोनों, हाँ। की एक होई रह सारी। एक होई रह के मैं रूह की नहीं बरण की बेरा ना क्यां का ऊपर या लाग रही है। ये मेरा भूंडी शकल की। शकल शकल की भी देखी जा माँ, आण जाण तो हो किमे। आण जाण हो किमे, काम में लल हो किमे कोनी, एक काम करे तो दूसरा रह जे, दूसरा करे तो तीसरा रह जे है। इब का भांडे फोड़ देगी, मांज लेगी तो डांगरां आळा छोड़ देगी। और एक काम तो रहोगी। माँ, ओढ़ण पहरण का कोन्या बेरा। सूर कोनी। चल भाई, ओढ़ पहर के सुथरी लागे तो। क्या है का कोनी, लखण किमे, कौण लखण दे था? माँ तो सै कोनी, वो बाप सै बेवड़ा, उसका नशा ही कोनी उतरै। साधन कौण के दे तो संस्कार दे था इसनै। असली चीज बता दूं, मनहूस सै नरी, जिस दिन तै इसी घर में बड़ी है, आड़ै भी कलेश होण लाग गया। उड़ै थी, उड़ै इसका बाप दारू पीण लाग गया। हाँ, इसे के लक्षण देख देख पींदा हुआ दारू भी हो, और के। बस, ये पैंडा छूट जागा, आगे राग ए कोनी के बात का। बस, ठीक है नी? बढ़िया ढाल दबड़का के काढ़िए। जमा धमका के काढूंगी, और तू मन्नै न्यू सोचै है, न्यू छोड़, इसका बाप नै भी अच्छा झाड़ूंगी। और हाँ। जै इबकल भी पी आवै, तो ऐसी रैली काढ़िए, सारी गाल देखे। कल नै को गली मोहल्ला आळा अपणा कमी तो कोन्या काढेगा। अरे आणा तो पी के है, बिना पिए तो कदे बड़्या ही कोनी हो। तो अपन तो सही बहाना और पा जागा। हाँ, बहाना पा जा रहा था, उल्ट सुल्ट बोल रहे थे ये दोनों बाबू बेटी। दबड़का दिए और के करूं? तन्नै चिंता करने की जरूरत कोनी, मैं आपे धो दूंगी उसनै पकड़ के ना अच्छी तरियां, मुचका दूंगी। भी टाइम लाग जाएगा, तो के बेरा रात भी लाग जा। कोई बात कोनी, तेरी माँ इसी डरण आळा में तो कोनी। देख लूंगी दोनों बाबू बेटियां ने। माँ, रोला तो यो सै ना, तू एकली रह गई, वे दो हो गए। हाँ। और तीसरी फेर आ रही हूँ तो देखा तो ना, या पूरी सपोर्टर खड़ी रहे या। ना, बाहर का आगे तो देख माँ, तेरी मेर ले है, और लेवे भी गी, मन्ने इतना तो बेरा भाभी का। भाई, मन्ने तो इस पर रत्ती भर नहीं भरोसा भी, इस पर भी। या न्यू कोन बेरा मुंह तै के फेंक देगी या। वा चली जागी, हाँ। फिर तो भाभी अपनी ही सै। हाँ, या तो सही, जदे तो मन्ने सोचूं रांद कट जे, कलेश मिट जे घर का। कलेश मिटे बाद ने तू मेरे मामा तै बात कर लिए, ठीक? अरे छोरियां की तो मैं लाइन लगा दूंगी, तू के मामा ने, मैं मेरी खुद देख के ल्याऊंगी, काले मैं कोनी वो करूं, एक बार इसकी रांद तो कटे। बात इसी है, आ गया और तेरी छोरी ने ले जा, हम छिक लिए। के बात, बात के होगी चौधरी? बात है, बात तो हो भी गई, किमे होई भी कोनी। मन्ने या छोरी फूटी आंख नहीं सुहांदी तेरी। ना तो इसमें काम करण की लच है, और ना इसकी शक्ल सुथरी, मन्ने कोनी अच्छी लगदी है। बात करो करती काम है। के करे है? सारे दिन तो लगी रहे है कते की ढाले। तू घणी सपोर्टर ना बण्या करे, कई बारी कह रहा, के बीच में ना बोल्या करे, तन्ने कहा किसे ने बीच में बोलण की? इसी तो कोई बात कोनी चौधरी, म्हारे तो उड़े खूब काम करया करती, हम उड़े आवां, हमने उड़े काम करती दिखा था। थारा काम करया करती, म्हारा किमे कोन कर दिया। काका करे सै काम, हंगाई आ रही मेरी सासू ने तो। क्यों हंगाई आ रही सै? आ रही सै। तू रंक ऊपर रोना पड़ रहा काका ले, मोटी बात तो या सै। दूसरी बात या, न्यू कह गरीब की बेटी सै, गरीब की बेटी है किसे की बहू कोन बनदी। बेबे, तू बीच में ना बोले, बात करण लग रहा है। बोल लूंगी। बोल लूंगी, क्यों? मैं ये सौ बातां के एक बात, मैं तेरी छोरी ने राखूं कोनी, लेके बिक जा, चाहे या बोलो और चाहे आप बोलो। देख चौधरी, बात सै न्यू, रंग दो आए हैं, काला और धोला, दो ही रंग आए हैं। ठीक है? रंग दो आए हैं, फिर मन्ने कोनी अच्छी लगदी है। ना काका, पूछ ले, न्यू कह जब बैठ थी गए थे, जब रिश्ता लेके गए थे, हाँ। रिश्ता लेके गए उस टाइम पर, मान ले, देखण खातर गए होगे। वो सत्यानाशी गया था मेरा घर वाला, और वो लिया मरे, और मन्ने कोनी अच्छी लगदी, और वो मैं तो जद भी नाटूं थी, फिर कोनी मानी अगला ने मेरी। मेरे बापू ने भी बुला, और मन्ने भी भेज, जब जागी या। क्या तो बुलाऊं तेरे बापू ने? मेरे बाप ने, मैं भी जाऊंगी, मैं को रहूं ना इस घर में। हाँ, तू तो मेरा क्या को रहा है? छुट्टी हो रही है। वा काली है, और या मोटी है। दोनों ना हाँ, काली सही कह है यो, कल तन मैं न्यू दिखण लग जाऊंगी, या मोटी सै, उठा जांदा ना, बैठा जांदा ना। तू बता, एक बात बता, तू मेरे जाम रहा, किसका जाम रहा है? भला किसके जाम रहा हूँ, बात बात हो माँ। अक्की बात कोई भी कह सके है। हाँ। काली है तो भेज देगी उन्हें। हाँ, भेज दूंगी। काली है तो भेज दूं। बिज्जू सा मानदा नहीं, बीच में सा होगा, फांसड़ा सा बन के ने। तो तू भी बुढ़ी होगी, तन्ने भी हम भेज दिया। हाँ, छोड़ दे मेरे, बुढ़ी होते छड़े हम जाऊंगी बे। इब के मेरा बड़ लागेगा उरे। लग रहा। मेरे छोरा क्यों जोड़न लग रही सै? ए, वो मेरे छोरा ने हट के ब्याह लूंगी। अब वो जोड़दा। लाइन लग रही सै। इसा वो जच कोन लग रहा। एक बार ब्याह गया, वो थोड़ा है। तू तेरे सब पड़ूं थपेड़ा, डट जा तू। चालक कैंची जू जीभ है, मैं तो यो कोन बोलण देंदा। मेरी बात सुन ले चौधरी, सौ बातां की एक बात है, तेरी छोरी ने ले जा, तेरी इसमें भलाई है, और न्यू उरे बेइज्जती होगी और गाम तमाशा देखेगा। देख चौधरी, बात सै न्यू, देख मैं ना तो लेके जाऊं, हैं, गरीब आदमी हूँ सूं मैं, मेरा अर वा बात सै, छोरी मेरे गेला जागी, लोग कोई किमे कहेगा, कोई किमे कहेगा। बाबू, तू के ना लेके जा, मैं जाऊं ही कोनी। हाँ, तू तो के कोन जावे, और लोग को चतन किम्मे। मैं मेरे घर में कोनी राखूं, मेरे घर में इसने इतनी भी जगह कोनी। क्या तो कोनी जगह, जगह सै। क्यों सै जगह? आधे की मालकिन सै। हाँ, तू भी साधे की मालकिन। साध दूंगी फिर। साध दूंगी। और तेरा छोरा धोरे भी कर रखा है फोन, ओ भी आ लेगा एक हफ्ते भीतर। आ देखिए तू, फिर करिए फैसला। हाँ, करूंगी तो फैसला। कोई बात ना काका, तू एक हफ्ता और डट जा। अच्छा। और जिम्मेवार मैं सूं तेरी छोरी की, कुछ नहीं होने दूंगी। और तन्ने भी कहूँ माँ, एक हफ्ते का टाइम दे दे, तेरा बड़ा बेटा आ जाएगा, उसके बाद फैसला कर लिए के करना तन्ने। समझ में आ गई? एक हफ्ते तक मैं कोनी आप देख लेगा इन्हें, हाँ। चुस्का भी कोनी आया इनका। हाँ, क्यों? चुस्का ना वो मेरे। हाँ, तो कोई ना, मना ली उसने, मान जाएगा और मैं भी खुशी खुशी भेज दूंगी फिर, बस। ठीक सै। हाँ। ठीक है, अब आदमी जी को एक हफ्ता में लिए उरे। ठीक सै, चलो। हाँ, कदे फिर न्यू, कदे न्यू, कदे मेरी छोरी गलत के हुई। ठीक सै, चलो, आ जाओ। जाए, काका के लिए चाय पानी बना दे। चिंता ना करेगा। न्यू रहेगी जानू के मैं मर रहा है इनका। रखे न्यू। हाँ, मैं रखूं सूं। हाँ। राजी राजी बोलो तो कोडे में। ना। देख ना, बात सुनो, देख, ये और भी का एक सिर्फ तू या बात करा, और भी घर में आदमी, कोई मारी छोरी न्यू कोन कहंदा, या काम कोन करती। काम की जरूरत मन्ने है। और अन कोनी, या है, या बैठी रहे, यू है, यू डेरा का तरह क्यों लगा सही हो? ना, इतना धन की जरूरत है। हाँ, धन की जरूरत है मन्ने। हाँ, हाँ, तेरे नू ठिकरी सै, तू नू कहना चाहे है, ओ, संतोष की तो दोनों बहू इसी सै, कती नू हाथ लाए मैली होवे। तेरा वो बात सुनो ना तो मिलती कोनी। देखिए ना, तेरे सारी रग रग तै वाकिफ सूं मैं। हाँ, तन्ने तो सारी का बेरा है, फिर मेरा कुण बराबरी चाहिए मन्ने, ठीक सै नी? मैं न्यू कहूँ, माँ, ये रंग दो आए हैं, काका भी ठीक ठाक लग रहा है, हाँ। मान ले, ना उजाड़ा ही ढूंढ रहे हैं। भाभी, सुरेश ने के मान रही है माँ इसी? और देख ले, क्या हीरा तो के है? सही हीरा, हाँ। लाखों में एक सै। कोयला सै, हाँ। हीरा। हाँ। वो है लाखों में एक सै। ना तू सै। छुए मैं तो। ओ, एक भी क्या पानी पिएगी? हाँ, तेरे जैसा क्या नो था? फुटे करमां का होगा तेरे जैसा। फूट रहे तेरे। वो फूटे रहे थे मेरे, जो तू मेरा पैदा होया। हाँ, साधन बोले झट्टा पट्टा पर है। न्यू कोनी कोई माँ की मेर ले ल्यूं। तो मेर की जगह मेर ली जाया करे। क्या की मेर लियो? तने ये भाभी कोन दे रोटी, कदे राजी हो रहा तू? हाँ। कोई कुर्ते धो के देखा तेरे? दाऊ धोवै है और कौन धोवै है? और मैं तो हूँ। भाभी ना रोटी देंगी ना, तू सदा बैठी रहेगी। अरे यो ब्याह जागा। ब्याह जागा। उल्टे उल्टे लाग रही खुट्टे खोदण तू। रोटी तो हमें देंगे। हाँ, तू देगी रोटी। उसका जागा रह लेगा, रह लेगा। जदे तो इन्हें कोनी लुगाइयां पर की बात एक भी आंदी। और चल भाभी। देखिए ना। देख, कुकर चाल्या भाभी का चमचा। ए, तेरे मारे नहीं। क्या हो गया? तू कित जावै है तैयार होके? मैं? मन्ने आज जीजी लेके जा है। कित लेके जावै भाभी? एक तो तलाक के कागज तैयार करवाने हैं और दूसरा नू कहूँ थी कि कोई छोरा मन्ने देखण आओ है। क्यों, आपके तो मैं पसंद हूँ कोनी, तो उसने तो मैं है ना जिसी सूं ना उसी सुथरी लागू हूँ। जीजी ने उस धोरे ना मेरी फोटो भेजी थी। मन्ने कोनी लेणा तलाक तुलूक। तो मन्ने तो लेणा है ना, इब रोज रोज बेइज्जती थोड़ी करवाई जागी। ना। के है? इब आप मेरे धोरे क्यों आओ सो? तू आज तो पहले इसी तैयार ही कोनी हुई थी। मैं तो इसी ही थी, ठीक सै, पर आपका नजरिया ही गलत था। और मैं जाऊँ हूँ, लेट हूँ। रवीना। आई। भाभी। रवीना। आई जी। होगी तैयार? हाँ, तैयार हूँ। चल। बहुत सुथरी लगी। कित लेके जा है? तन्ने के मतलब है कित लेके जाऊं? तन्ने तो पैंडा छुटवाणा है ना, वो तेरा दूंगी छुटवा। मन्ने कोनी छुटवाणा भाभी कोई पैंडा। क्यों? परसों तो तेरी माँ बेइज्जती कर दी कि बाबू ना अड़े बुला के ना, हमने ना चाहिए, काली सै। चलो नहीं, क्यों लेट करने लग रहे हो? तू किसी बात करण लाग रही कि मन्ने छोड़ के जागी? मैं नु कहूँ। हाथ ना लगाओ, आप भी काले हो जाओगे। हाँ, सही कहण लाग रही है। और बताऊं, तेरी माँ तो इन्हें भेज के ना पैंडा छुटवाऊं थी। कागजी कार्रवाई तै पैंडा छुटवाऊंगी, तलाक के कागज तैयार करवाण ती ले जाऊंगी। मन्ने कोनी लेणा भाभी कोई तलाक तलूक। क्यां तै कोनी लेणा? तेरी माँ ने दिवाणा तेरे ती तलाक, तन्ने दूसरी बहू लेणी। मन्ने भी, ना तो मन्ने दूसरी बहू लेणी है, मेरी माँ जो कहवे ना कहण दे, मन्ने माँ तै मतलब ही कोनी। छोड़ ना तू, तेरे तो धोला गोरा चिट्टा और सरकारी नौकरी लाग गया और छोरा सै, जिसका या पसंद आई सै। मैं बोल्या कि तन्ने हाथां पर राखूंगा, पलकां में बिठा के राखूंगा। पसंद भी तो आ रही है ना? हाँ। जिसी भी है। ना भाभी, जिसी है, मन्ने पसंद है। चलो नहीं। कोनी। भाभी। भाभी का क्या मतलब सै? देख, पैर पकड़ण लग रहा है, क्या होया? न्यू कह मन्ने इसकी गेला रहना, मैं इनको मतलब पैंडा छुटवा दूं, तलाक देवाण ती ले जाऊं थी मैंने। गेला रहना है? हाँ, और पूछ। हाँ माँ। इब क्या हो गया? तलाक ले और किसी और के ब्याह। ले तो सही है, और क्या कर रहा तू? हाँ, सही है। किसी और के लिए ब्याह कराओ। हाँ, तो करेगी ब्याह और तेरे भरोसे बैठी रहेगी के? तेरी माँ नहीं ब्याह करांदी तेरा। ना। अभी पता ही है, इब ती कुकर जीणा हराम कर रखा था। वो के मेरा सही ना है। समझाना तेरे छोरे ने भी। हाँ, छोरियां की लाइन लगा दूंगी, जान दे नहीं। मन्ने कोनी लाइन आली छोरी है माँ, मन्ने तो या चाहिए है। या चाहिए ना, चाहे ना कोई चीज है यार, चाहिए है। तेरे छोरे की तो समझ में आगी, तेरे कद समझ में आओगी? बालकां की खुशी में माँ बाप की खुशी होया करे, तू कद समझेगी? आज देखियो, हाथ जोड़ रहा। न्यू कह मन्ने या चल, मैं पैर पकड़ूं इसके। किसके पैर पकड़ूं? मैं पकड़ लूं माँ। तो ले जाओ मैं ना। पकड़ के फिर रख ले। तू जा माँ, मैं अपनी लेके न्यारा हो जाऊंगा। हो जा फिर। आ जाएगी तेरे समझ में। हाँ, एक भाभी। छोरी है ना, अपने आदमी खातर घर बार छोड़ के सब किमे आवे है। जब तू इसका आगे यो पहले ले लेता ना, तो या तेरी माँ की बोली और बात इसके भीतर में ना लागे। भाभी, आज भी मैं जमा डर गया था, या किसी और के लिए ब्याह। हाँ, तो हो जाता ब्याह, कमी थोड़ी, तेरे खातर कमी कोनी छोरी आती है इस खातर। अरे छोरा की तो डबल लाइन लागी पाऊंगी, ठीक सै। मेरे ते तो माँ ने भर रखा था, बोले तन्ने गाड़ी दुआऊंगी, मन्ने गाड़ी गुड्डी किमे कोनी चाहिए। हाँ, इतने यही चाहिए है। मन्ने यही चाहिए भाभी। तो ढंग से रख ली। जमा ढंग समझ में की। तो गोलियां लुटा है रे। किमे लगा ले माँ। बस लेने देना। मान जा ले। हाँ, मान जा। समझ में आ जाएगी, आज तेरे समझ में आई ना, कल तेरी माँ के भी आ जाएगी। रवीना, हाथ जोड़ूं तेरे आगे, आगे तो कुछ भी कोन्या कहूँ। हाथ ना जोड़ो, और मैं कित कोन जाती। कहूँ थी ना, प्लान काम करेगा। चल नहीं। अच्छा। प्लान? हाँ। हम तो मंदिर में जाओ, और कित कोन जाते। मैं भी चालूं। हाँ, तो चल। पर मन कित ना छोड़ गांधी तेरे लिए ना। ठीक सै, मंदिर में जाऊं, भरोसा रख। रोहन थोड़ा समझा कर रखिए रे, इबली होगी उल्टी। आ जाई बे, क्यों बहन में हो रहा है?